गलिया आर सासू मार तानावा अरे है ननदिया मार तनवा आई हो मारना कि तनवा आई हो मारना कि हमारे भैया के सरवर तनवा आई हो मारना जियो लेकिन करण या कुरुपत दो भाई बचल हवन वही महाभारत में कलन की भैया ये जिम्मेदारी का बोझ हमन के कांधा पर आ गई हो आए एक के हमन के ना निभावल जाई तो फिर के निभाई जिम्मेदारी से मन के डट के लड़े के हुई तब कैलन का अरे बोला करण बीर कुरा अरे बोला करण बीर कुरा बात से बचनिया रे पनिया कैसे जागिना कि पनिया कैसे जागिना कि बेटा होई जवानिया रे पनिया कैसे जागिना कलर की भैया ये जवानी बिरथा हो जाई अगर ना लड़ल जाई तब का ढेर दिन करण रण में कईने लड़ाई काम नाही आई लौन काम नाही आई लौन कर प्रियताई कैसे जाई से ई रजा बिरहा हो ई भोजपुरी ना हो ई बिरहा हो की बलगावत की बल धावत की बल घोड़ कुदावत ये तीनों में जांघी का जोर लगेला में खून जरेला एमा पहलवानी होला खून जरेला हो हाँ खून जरेला में से आवाज निकाले के होला और हमरे बड़के भैया घर के सदस्य घर के गार्जियन हम लोग के गार्जियन सम्मानित मलिकार महोदय श्री राजेश यादव बड़के भैया के द्वारा ये राजकुमार यादव भैया के द्वारा ये आशीर्वाद दिहल गई सुंदर ये 500 रुपया देकर के आशीर्वाद दिहल गई बहुत बहुत प्रणाम बा भैया के सकल पंच के प्रणाम पहुंचे आशीर्वाद की कामना बा आए पंचो आखिरकार करण या कुरुपत 1.5 दिन तक लड़लन 1.5 दिन तक लड़लन वो लोगन के काम खत्म हो गई साइड में लग गिलन दादा भीषम भी साइड में लगल हुन करण या कुरुपत भी साइड में लगल हुन तब यार बातचीत करत हो के करत हो छोलरिया लगिल भैया अरे बारी उमर कमर लचकनिया शाबाश जियो ओहो ले दो तब बारी उमर कमर लचकनिया बारी उमर कमर लचकनिया गोरिया खींचे निहुर के पनिया गोरी के धूले धूलनिया ना
लेकिन हमार बिरहा जस आगे की ओर बढ़ी तस एकदम चढ़त जाई। कसौटी है कैसे डंका बजाई दिहले कुंती शाबाश जियो से हुआ लगा डंका बजाई दिहले कुंती बजाई दिहले कुंती के लाला नवा हो जमाना रण में मचौले तू खाना बना शाबाश शेर दोनों तरफ से पीर भिड़ल हुआ यार कुंती के लाल भी अपन जलवा बिखेरत हुवन लड़े खातिर आयल के है दल्लड़ ने दौड़ा चार्य है आए शाबाश बहादुर जियो शेर हुआ अरे वीर हुआ ले जा बाप दल्लड़ ने दौड़ा चार्य है आए अपन धनुषा बाण उठाए हो अपन साढ़े 3 दिन कैले लड़ाई अंत में वो गईले मराई भाई इष्ट धूम बकतले